तस्वरोप महाराज वरवर पौत्री जनक महाराज वरवर पुत्री तारणकारिणी लोक संरक्षिणी अयोनिधा चंद्रवंशपाविनी श्री सीताराम्नी साक्षात् लक्ष्मी स्वरूपिणी अत्यंत आरोग्यदामरसिद्धिरस्तु
सहस्रजाम् चन्द्राम् हिरण्मयीम् लक्ष्मीम् जानवेदो ममावह ताम् मावह जानवेदो लक्ष्मीरुमनवगामिनीम् यस्याम् हिरण्यम् विन्देयम् गामश्वम् पुरुषारहम् अश्वपूर्वाम् रथमध्याम् अस्तिनादप्रमोदिनीम् श्रियम् देवी वपह्वये श्रीरूपादेवी दुषदाम् कांसोऽस्मिताम् हिरण्यप्राकारा माद्राम् ज्वलन्तीम् तृप्ताम् कर्मयन्तीम् पद्मे स्थिताम् पद्मवर्णाम् तामिहो वह्वये श्रियम् चन्द्राम् प्रभासाम् यतदा ज्वलन्तीम् श्रियम् लोके देवदुष्टामुदाराम् ताम् पद्मिनीम् शरणमहम् प्रपद्ये अलक्ष्मीर्मेणस्य ताम् ताम् वृणे आदित्यवरणे तपसोऽधिजातो वनस्पतिस्तव वृक्षोऽधबिल्वः तस्य वनानि तपसानुदन्तु मायान्तरायाश्च बाह्या अलक्ष्मी उपैतु माम् देवतगः कीर्तिष्टमनिनादः प्रादुर्भूतोऽस्मि राष्ट्रे कीर्तिवृद्धिम् ददातु मे क्षुत्पिपासामलाम् ज्येष्ठा मलक्ष्मीर्नाशयाम्यहम् अभूतिवसवृद्धिम् च सर्वान् निर्नुद मे गृहात् माङ्गल्यदेवताभ्यो नमः शुद्धोदकस्नानम् समर्पयामि स्नानानन्तरम् शुद्ध आचमनीयम् समर्पयामि वस्त्रम् अभिवस्त्रादुपदनान्यरुषाविधेनो सुसुगाः पूयमानः अभिचन्द्रामत्तवेनो हिरण्यश्वान् मृगनो देवसोमः दिव्यवीदाम्बरवस्त्रयुग्मम् समर्पयामि ओम श्री महालक्ष्म्यै नमः ओम प्रकृत्यै नमः ओम विकृत्यै नमः ओम विद्यायै नमः ओम सर्वभूतहितप्रदायै नमः ओम श्रद्धायै नमः ओम विभूत्यै नमः ओम सुरभ्यै नमः ओम परमात्मिकायै नमः ओम वाचे नमः ओम पद्मालयायै नमः ओम पद्मायै नमः ओम सुजयै नमः ओम स्वाहायै नमः ओम स्वदायै नमः ओम सुधायै नमः ओम धन्यायै नमः ओम हिरण्मयायै नमः ओम लक्ष्म्यै नमः ओम नित्यपुष्टायै नमः ओम विभावर्यै नमः ओम आदित्यै नमः ओम दीप्त्यै नमः ओम दीप्तायै नमः ओम वसुदायै नमः ओम कमलायै नमः ओम कान्तायै नमः ओम कामाक्ष्यै नमः ओम क्रोधसम्भवाय नमः ओम रुद्रहवरायै नमः ओम बुद्धयै नमः ओम अनघायै नमः ओम हरिवल्लभायै नमः ओम अशोकायै नमः ओम अमृतायै नमः ओम दीप्तायै नमः ओम रोगशोक विनाशिन्यै नमः ओम धर्मनिलयायै नमः ओम करुणायै नमः ओम लोकमात्रे नमः ओम पद्मप्रियायै नमः ओम पद्महस्तायै नमः ओम पद्माक्ष्यै नमः ओम पद्मसुन्दर्यै नमः ओम पद्मोद्भवाय नमः ओम पद्मनाभप्रियाय नमः ओम पद्ममालाधराय नमः ओम देव्यै नमः ओम पद्मगन्धिन्यै नमः ओम पुण्यगन्धायै नमः ओम सुप्रसन्नायै नमः ओम प्रभायै नमः ओम चन्द्रवदनाय नमः ओम चन्द्ररहोदर्यै नमः ओम चन्द्ररूपायै नमः ओम इन्दिरायै नमः ओम इन्दुशीतलायै नमः ओम आह्लादजनन्यै नमः ओम पुष्ट्यै नमः ओम शिवायै नमः ओम शिवकर्यै नमः ओम सत्यै नमः ओम शिवरायै नमः ओम विश्वजनन्यै नमः ओम तुष्टयै नमः ओम दारिद्र्य नाशिन्यै नमः ओम प्रीतिपुष्करिण्यै नमः ओम शान्ताय नमः ओम शुद्धमाल्याम्बरायै नमः ओम श्रीयै नमः ओम भास्कर्यै नमः ओम बिल्वनिलयायै नमः ओम वरारोहायै नमः ओम यशस्विन्यै नमः ओम वसुन्धराय नमः ओम दाराङ्गाय नमः ओम हारिण्यै नमः ओम हेममालिन्यै नमः ओम धनधान्यकर्यै नमः ओम सिद्धयै नमः ओम त्रैरथौम्याय नमः ओम शुभप्रदाय नमः ओम रुभवेश्मगदानन्दाय नमः ओम वरलक्ष्म्यै नमः ओम वधुप्रदायै नमः ओम शुभायै नमः ओम हिरण्यप्राकाराय नमः ओम समुद्रतनयायै नमः ओम जयायै नमः ओम मङ्गलायै नमः ओम देव्यै नमः ओम विष्णुवक्षस्थलस्थितायै नमः ओम विष्णुपत्न्यै नमः ओम प्रसन्नाक्षयै नमः ओम नारायण समाश्रिताय नमः ओम दारिद्र्य ध्वंसिन्यै नमः ओम देव्यै नमः ओम सर्वोपद्रववारिण्यै नमः ओम नवदुर्गायै नमः ओम महाकाल्यै नमः ओम ब्रह्म विष्णु शिवात्मिकाय नमः ओम त्रिकालज्ञान सम्पन्नाय नमः ओम भुवनेश्वर्यै नमः ओम श्री महालक्ष्म्यै नमो नमः मांगल्यं మీద నానావిధ పరిమళపత్ర పుష్పాని సమర్పయామి అందరూ చెప్పండమ్మా సర్వమంగళ మాంగళ్యే శివే సర్వార్థ సాధకే శరణ్యే త్రయంబకే దేవి లక్ష్మీ నారాయణి नमोस्तुते मांगल्यदेवताभ्यो नमः नानाविध परिमलपत्र पुष्पाणि समर्पयामि भज वनस्पत्युद्भवेर्दिव्यैर् नानागन्धैर्संयुतः आध्रेयस्तरवदेवानां धूपोऽयं प्रतिरुच्यताम् गजान्नं तद्गुरोवेदं सुगन्धं तु मनोहरं गिरेवरं तु श्रेष्ठं प्रीत्यर्दं प्रतिरुच्यताम् श्री मांगल्यदेवताभ्यो नमो नमः धूपमाग्रामयामि
माङ्गल्यदेवताभ्यो नमः नानाविधपरिमलपत्रपुष्पाणि समर्पयामि धूपमाग्रापयामि साक्षात् प्रत्यक्षदीपं दर्शयामि धूपदीपानन्तरं शुद्धागमनीयं समर्पयामि माङ्गल्यदेवताभ्यो नमो नमः यथाशक्ति नारिकेण ज्ञानाय स्वाहा ॐ दानाय स्वाहा ॐ समानाय स्वाहा ॐ ब्रह्मणे नमः अमृतादिनामहि मध्ये मध्ये पानीयं समर्पयामि उत्तरा भोजनं समर्पयामि अस्यो रक्षालयामि रक्षालयामि समर्पयामि नैवेद्यानन्तरं ताम्बूलं पूरीवरैष्टकरभूरे नागवल्लीधरे मोहरूपाय पुण्यश्लोकाय मङ्गलम् श्रियः कान्ताय कल्याणनिधये हृदयेऽर्थिनाम् श्रीवेङ्कटनिवासाय श्रीनिवासाय मङ्गलम् मङ्गलार्षादनवदैर्मदाचार्य पुरोगमै सर्वैष्टपूर्वैराचार्यै शत्रुदायास्तु मङ्गलम् लक्ष्यकम्बम् ओम श्री सीताराम परब्रह्मणे नमो नमः गोविंद